दीदिया से मिला होई खुशियां खबर तो दहेज में दोनाले के डिमांड कइले मेरा। भोजपुरी के गाछनाथपुर नगरी में एक बार फिर से आ गई बानी। समझ रहे हो? इंट्री देख के तो समझिए गई होखबो लोगी कि आज कंडोम कहाँ फाटे वाला बा। तो चला बिना देरी कइले फाड़ दिहल जाओ। वाह का एंट्री बा भाई, लेकिन एक मिनट ये का तनी झूम कर तो। हाँ भाई लोग एगो कहावत तो सुन लही होखबा लोगिन कि सियार अगर शेर के छाल पहन लेवे तो शेर ना हो जाला। गाड़ी महंगा, बंदूक महंगा, कपड़ा महंगा, जूतों बदल ले होता। हमरा दिखाई दिलस तो को देनी है, लेकिन उसे हमरा का करे के बा। ए लगाओ दूसर लगाओ। अरे नाम बराबादी हमर काम बराबादी। हाँ अब सुन लेला लोगिन, हम कहे नहीं तो तोहनी लोग के तो बहुत बुरा लागेला। अरे कहना क्या चाहते हो? अब देखो खुद ही कहता रहन कि नाम बर्बादी काम बर्बादी। ठीक है, अब यही से हम कहे नहीं कि गहिरान स्टार टन गोपाल अब वो में बर्बादी ऐड कली है लोग। क्या कर रहे हैं यार तू? मतलब गहिरान स्टार टन गोपाल बर्बादी। अब काम बर्बादी बाकी ना ई तो ई लोग बताई। म्यूजिक अरे भौजी लागता कि तारा आंखों में लाड़ पे ले बा ना, मतलब कि एक्सरे मशीन लागल बा। नहीं। हमनी के तो आंख लाल नइखे लौकत, तारा कैसे लौकता? गुड क्वेश्चन। देखी हा गलती से नीचवा मत देख लियो न तो अनहरे हो जाई। गजब बेइज्जती है। दीदिया से मिला होई खुशियां खबर। साचो का एगो हमरो खुफिया खबर मिलल ह कि टन गोपाल के लइका होखे वाला बा। क्या बात कर रहे हैं? ना मतलब कि तारा दीदी के लइका होखे वाला बा। अच्छा, वो भी कुंवारे में। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? बात सही बा का? नहीं। लागत है छुट्टा साण पगला गइल बा। देखी हो न तो बड़ा सटा तारू। क्या बोला तूने? थान के तोहरे पर चढ़ जा। बड़ा हरामी हो बेटा। पर ऊ कैसे डार्लिंग, एगो साण ब्रांड कैसे हो सकेला? हाँ ऊ पूरा जिला के जानवर उठल होई, ओकरा के भरत होई। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो। तबे तो ब्रांड भइल बा। में जब तक सनीमा है लोग चूतिया बनते रहेंगे। तोहनी लोग के का लागत भाई लोग नीचे जाके कमेंट करके बताओ था। ये बड़ी अच्छी बात कही आप। और जाए से पहले उहे बात कि लाइक शेयर कमेंट कर दिया लोग। आ ये वीडियो फेसबुक पेज पर देखत होकबा लोग तो पेज के फॉलो कर लिया। आ यूट्यूब चैनल पर देखत होकबा तो चैनल के सब्सक्राइब कर लिया लोग। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक दी इजाजत। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।